भाखा हे हमर पहचान, भाखा हे हमर पहचान, देवव येला सुघर सम्मान। बड़े बड़े संत ज्ञानी मन अपन भाखा के मान करिन, अउ उही भाखा के मान के सेती चंदा सुरुज कस नाम करिन। उही भाखा के मान के सेती चंदा सुरुज कस नाम करिन। संगवारी हो, छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के आप जम्मो झन मन ला अब्बड़ अब्बड़ बधाई। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नाम हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी हमर गोठ के भाग 24 म। आज हमन ह दू विषय म गोठ करबोन, श्री नंदकिशोर शुक्ल जी के जिंदगी के बारे म अउ छत्तीसगढ़ी राजभाषा कइसे बनिस, तेकर बारे म। छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला जय जोहार हे। सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से एक निवेदन मैं करत हौं कि छत्तीसगढ़ी ह हमर चिन्हारी हे। ये चिन्हारी जब तक व्यवहार में नहीं आही, तब तक ये छत्तीसगढ़ी जीवित नहीं रही। छत्तीसगढ़ी में लिखना, पढ़ना, बोलना, छत्तीसगढ़ी में काम काज करना, राजभाषा बने के बावजूद भी आज तक के न तो वो सरकारी कामकाज होथे, न तो ओकर पढ़ाई लिखाई होत हवय। ये कारण का हे एकर? तो कतका उदासीन हे, जतका बाहर से आके बैठे हे, तो वो तो चाहबे नहीं करत हे। पर का छत्तीसगढ़िया मन के भीतर के भी भक्ति कुछ कमती हे का, जेकर कारण से सरकार और हमर राजनेता मन तो दबाव नहीं पड़त हे? सत्ता और विपक्ष, ये दोनों के दोनों राजनीति के नेता मन छत्तीसगढ़ी ला अभी तक के उपेक्षा करे हवय। तो छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई करे खातिर बर का हमला जैसे राजभाषा के आंदोलन कर रहे हैं, ओकरो ले भी बढ़ करके आंदोलन करना पड़ही का? स्वतंत्र पत्रकार, साहित्यकार, समाजसेवी, प्रांतीय संयोजक, छत्तीसगढ़ी राजभाषा मंच श्री नंदकिशोर शुक्ल जी के जन्म 26 मई बछर 1942 म पुराना सरकंडा, बिलासपुर, छत्तीसगढ़ म होए रिहिस। उंखर बाबूजी के नांव रिहिस हे स्वर्गीय रघुनाथ प्रसाद शुक्ल अउ महतारी के नांव रिहिस हे स्वर्गीय श्रीमती सरजू बाई शुक्ल। सरकंडा बिलासपुर ले अपन शिक्षा के शुरुआत ल करिन। 8वीं तक के शिक्षा इहां ले लिन अउ लाल बहादुर शास्त्री म्युनिसिपल हाई स्कूल ले उच्च शिक्षा के शिक्षा ल लिन। एसबीआर कॉलेज म एक बछर ले पढ़ाई करिन अउ ओकर बाद मध्य प्रदेश के बुरहानपुर म सेवा सदन कॉलेज ले बीए करिन। सागर यूनिवर्सिटी ले अपन ग्रेजुएशन ल पूरा करिन अउ पढ़ाई के संगे संग किसम किसम ले सामाजिक बूता म व्याप्त रिहिन। लेखन के क्षेत्र म बछर 1966 म दैनिक स्वदेश इंदौर म पहली बार प्रकाशित क्रांति कथा ले सामाजिक, राजनीतिक, सांस्कृतिक अउ नैतिक विषय म लगभग 2500 ले ज्यादा लेख प्रकाशित होए हे अउ लेखन अभी तक चलत हवे। बछर 1973 म जबलपुर म दैनिक युगधर्म के आखिरी संपादक के रूप में बूता करिन हे अउ दैनिक युगधर्म ओ बेरा के दबंग अखबार रिहिस। बछर 1990-92 म श्री राम जन्मभूमि अयोध्या आंदोलन म सक्रिय भूमिका निभाए रिहिस। संगवारी हो, वैसे तो श्री नंदकिशोर शुक्ल जी के साहित्य क्षेत्र म, सामाजिक क्षेत्र म बिकट अकन ले बूता हे। फेर आज हमन गोठ करत हन श्री नंदकिशोर शुक्ल जी के छत्तीसगढ़ी राजभाषा के जौन बूता करे हे, तेकर बारे म। श्री नंदकिशोर शुक्ल जी अपन राष्ट्रीय जागरण के सामाजिक बूता म लगे रहिन। तब बछर 1995 म ओकर बाबूजी के तबीयत जब खराब होइन, तब बिलासपुर सरकंडा म लहुट के आइन। तब हिंदी भाखा के बोलबाला अउ छत्तीसगढ़ी भाखा ला चुरमुराए देखिस, तब सोचिस कि यहूंचो अब छत्तीसगढ़ी भाखा के अस्मिता बर जन जागरण करे ला पड़ही अउ छत्तीसगढ़ी भाखा ला बगराए बर बूता करिन। बछर 2000 म छत्तीसगढ़ राज्य अलग तो बन गिस, फेर छत्तीसगढ़ के जौन चिन्हारी हे छत्तीसगढ़ी भाखा, तेकर सरकारी लेखा जोखा म कोनो अता पता नइ रिहिस। 30 मार्च 2001 के एक ठन अशासकीय संकल्प लाए गिस छत्तीसगढ़ी राजभाषा बनाए बर। अउ ये संकल्प प्रस्ताव ला रखिन कांग्रेस के विधायक श्री डोमेंद्र भेड़िया जी ह। अउ सबो झन मन ह एकमत होके छत्तीसगढ़ी राजभाषा बनाए बर ये प्रस्ताव ला पारित करिन। अउ महामहिम राष्ट्रपति जी ले अनुमति बर चिट्ठी पाती लिखे के शुरू करिन, जबकि राजभाषा बनाए बर एकर थोरको जरूरत नइ रिहिस, फेर धारा के फेर म फंसा के रख दिन। अउ 30 मार्च 2001 ले 2007 तक कोनो चिटोपोट नइ करिन। सब छत्तीसगढ़ी भाखा ला हीन भावना ले देखे गिन अउ एक मत होके छत्तीसगढ़ी राजभाषा बनाए के संकल्प ला सब भुला गिन। कतको झन मन उपेक्षा कर दिन। छत्तीसगढ़ी भाखा बर हीन भावना अतेक हो गिस कि थोरिक पढ़ लिख के हम छत्तीसगढ़ी बोले बर लजाए ला धर लेन। दुनिया म कोनो अपन महतारी भाखा ला नइ बदले हे, फेर हम छत्तीसगढ़िया मन अपन मातृभाषा म छत्तीसगढ़ी नइ, हिंदी लिखे हन। जेन 30 मार्च 2001 के छत्तीसगढ़ी राज्य भाषा बनाए बर जम्मो झन मन ह एक मत होके संकल्प पारित करे रिहिन, उही 30 मार्च 2007 के छत्तीसगढ़ प्रेस क्लब म एक ठन बैठक होइस अउ ये बैठक म शामिल रिहिन छत्तीसगढ़ के साहित्यकार, छत्तीसगढ़ के पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, जेमा नंदकिशोर शुक्ल जी घलोक रिहिन। अउ इही बैठक म गठन होइस छत्तीसगढ़ी राज्य भाषा मंच के। अउ छत्तीसगढ़ी राज्य भाषा मंच ह मन बना लिस जन आंदोलन चलाए के, काबर कि 7 बछर हो गे रिहिस छत्तीसगढ़ राज्य ला अलग बने, अउ विधानसभा म संकल्प घलोक पारित हो गे रिहिस, जेमा सब्बो झन मन ह एकमत होके हुंकारू भरे रिहिन। फेर अब कोनो चुटोपोट नइ करत रिहिन, तेकर सेती। अउ जगह-जगह छत्तीसगढ़ी भाषा के सम्मान बर छत्तीसगढ़ी राज्य भाषा मंच ह आंदोलन करिस, जनसंपर्क करिस। 1 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी भाषा संस्कृति के बढ़ोतरी खातिर जलसा करे गिन। अउ जब आंदोलन ला देखिस, तब किसम-किसम ले तर्क दे गिस कि छत्तीसगढ़ी राजभाषा बन जही, तब एकर काम-काज बर लिपि नइ हे, एकर व्याकरण नइ हे, ये तो फकत बोली भर आय, ये कोनो भाषा नो हे। अउ अइसन सवाल मन ह भपकत आंदोलन ला बुझाए के उदिम करिस। तब साहित्यकार अउ पत्रकार मन ला श्री नंदकिशोर शुक्ल जी किहिन कि हमर छत्तीसगढ़ी व्याकरण ला तो बछर 1880-85 म धमतरी के हीरालाल चन्नाहू जी बना डरे हवे। माने हिंदी के व्याकरण बने के 30 बछर पहिली हमर छत्तीसगढ़ी के व्याकरण बन गे रिहिसे। अउ रही बात लिपि के, त देवनागरी लिपि ले बढ़िया का हो सकत हे? इही लिपि म बड़े-बड़े काम होवत हे अउ जुन्ना साहित्यकार मन इही लिपि म लिखत आवत हे। अब रिहिस बात बोली के, त बोली ही भाषा आय अउ भाषा ही बोली आय, अइसे भाषा शास्त्री मन के मानना हवय। नवंबर 2007 म विधानसभा म बिकट बहस होइस अउ जम्मो विधायक मन छत्तीसगढ़ी म बहस करिन अउ फेर संशोधन प्रस्ताव लाए गिस अउ फेर उही धारा म अटकाए के उदिम करे गिस। जब ये बात ल जानिस छत्तीसगढ़ी राजभाषा मंच ह, तब जाके विपक्ष ल बतइन। ओ बेरा के कांग्रेस विधायक, जेन अभी मुख्यमंत्री हे, भूपेश बघेल, कृषि मंत्री रविंद्र चौबे, नंद कुमार पटेल जी, ये बारे म जबर बहस करिन। अउ जब ये बात सिद्ध हो गिस कि राज्य सरकार ह अपन स्तर म राज्य भाषा के दर्जा दे सकत हे, तब 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी राज्य भाषा बनाए के प्रस्ताव एक मत ले पास होगे। अउ छत्तीसगढ़ी भाषा के मुड़ म जनभाषा ले राजभाषा के पागा बंधा गे। छत्तीसगढ़ी भाषा ह राजभाषा तो बन गिस, फेर पारित विधेयक ह राज्यपाल जी करा नइ गे रिहिस। तब छत्तीसगढ़ी राजभाषा मंच ह येला लेके ओ बेरा के राज्यपाल जी ले भेंट करिन अउ राज्यपाल जी ह तुरते संज्ञान म लिस अउ छत्तीसगढ़ी राजभाषा 11 जुलाई 2008 के राजपत्र म प्रकाशित होइस। छत्तीसगढ़ी राजभाषा तो बन गिस, फेर मान आज तक नइ मिलिस। हमन आज भी अपन मातृभाषा के कालम म हिंदी लिखथन, छत्तीसगढ़ी नइ। श्री नंदकिशोर शुक्ल जी छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के तहत जनभाषा ले राजभाषा बनिस छत्तीसगढ़ी ह, एमा पढ़ई लिखई बर, जन जागरण बर छत्तीसगढ़ी गरब जागरण यात्रा के तहत साइकिल म 2000 किलोमीटर ले जादा के यात्रा करके सैकड़ों गांव म जनसंपर्क करिन, जेहा आज घलो चलत हे। संगवारी हो, नंदकिशोर शुक्ल जी के दू चार ठन सवाल हे, अउ ये सवाल सिर्फ नंदकिशोर शुक्ल जी के नहीं, बल्कि वो जम्मो छत्तीसगढ़िया मन के हे, जेन मन अपन महतारी भाखा छत्तीसगढ़ी ले मया करथे। अउ वो सवाल हे, छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई नहीं, ये काबर हमर मुद्दा नहीं बनिस आज तक? कलाकार मन तो लड़ाई लड़ रहे हैं, कलमकार मन घलाव लड़ाई लड़ रहे हैं, हमर कराव, पर ये भाषा के लड़ाई कोन लड़ही? एकर बर काबर विचार नहीं करन हमन, ये प्रश्न डाल। कोई भी भाषा दूसर भाषा के माध्यम से नहीं पढ़ाया जाए। आप मन अंग्रेजी ले हिंदी माध्यम से पढ़े का? पढ़े हो तो बतावा। कि पहली दूसरी में छत्तीसगढ़ी नहीं है। और विश्वविद्यालय में 16 पेपर होथे ओकर, चार सेमेस्टर, और 400-450 लइका मन एमए कर डाले हैं, तो तीन चार झन तो गोल्ड मेडलिस्ट हो गए हैं। हमन आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के बधाई तो दे देथन, फेर असल बधाई के झोंकई तब होही, जब छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई होही। हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के जम्मो तीज तिहार हमर छत्तीसगढ़ी भाखा ले शुरू होथे। अउ छत्तीसगढ़ी भाखा के मान सम्मान बर छत्तीसगढ़ी राजभाषा मंच, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़ी अमर गोठ, छत्तीसगढ़ी जन कल्याण समिति, छत्तीसगढ़ के साहित्यकार, छत्तीसगढ़ के समाजसेवी, छत्तीसगढ़ के कलाकार मन भारी उदिम करत हे। फेर अतकेच भर म बुता नइ बने, जम्मो छत्तीसगढ़िया मन ला जागे ला पड़ही छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान बर। हम काकर रद्दा देखत हन? हमर छत्तीसगढ़ी भाखा के मान सम्मान बर कोनो दिल्ली, बम्बई अउ कलकत्ता ले नइ आने वाला हे। फेर हाँ, हमर छत्तीसगढ़ के मुखिया आदरणीय मुख्यमंत्री जी ले हम निवेदन जरूर करत हन कि एमा उचित कदम जरूर उठावव। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 23 म आप जम्मो झन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिसे, जेकर हमन ला बिकट अकन ले जवाब आए हे। लकी ड्रॉ के माध्यम से एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे गिरधारी लाल जी। गिरधारी लाल जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ आज के हमर सवाल हे कि छत्तीसगढ़ी राजभाषा ह कब राजपत्र म प्रकाशित होए रिहिस हे? संगवारी हो, आप मन एकर जवाब ला कमेंट करके दे सकत हव। अगर आप मन हमर वीडियो ला यूट्यूब म देखत हव, तो सब्सक्राइब करव, अउ फेसबुक अउ इंस्टाग्राम म देखत हव, तो हमर पेज ला लाइक फॉलो करव। आप मन के कमेंट, लाइक, फॉलो हमन ला अइसनहा वीडियो अउ बनाए बर प्रोत्साहित करथे। संगवारी हो, हमन अउ भाग लेके आबो। आज बर अतकीच, हमला देवा विदा। जय जोहार। भुला गे हे सब स्वाभिमान ला, खुद के आकर।